शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। कहीं रत सैया जी कोइले कहीं रत सैया जी कोइले लहंगा में पड़ल बा सखीर चरटा लहंगा में पड़ल बा सखीर चरटा कहीं रत सैया जी कोइले कहीं रत सैया जी कोइले लहंगा में पड़ल बा सखीर चरटा लहंगा में पड़ल बा सखीर चरटा लहंगा उठा के नीचे सुता के देबे लहदारद हो मिलल बेदर्दी सुना ए साखी हमारद हो लहंगा उठा के नीचे सुता के देबे लहदारद हो मिलल बेदर्दी सुना ए साखी जब जब माना करी त देवेला धाका लहंगा में पड़ल बा सखीर चरटा लहंगा में पड़ल बा सखीर चरटा अरियाना अखिलेश भूषण राजा के कही कहानी हो दिन भर एने ओने से घूमे रति के झारे पानी हो राहुल बलम चिंटू चिंगारी के कही कहानी हो दिन भर एने ओने से घूमे रत के झारे पानी हो प्रदीप कुंदन मौका देखी मार छाका लहंगा में पड़ल बा सखीर चरटा लहंगा में पड़ल बा सखीर चरटा। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।